जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर मा। यूरोप मा रंग बिखेरी छत्तीसगढ़ के हर्बल गुलाल। मुख्यमंत्री ह 23,000 किलो हर्बल गुलाल के पहली खेप रवाना करिस, 42 लाख के माल। फेर छह ट्रेन कैंसिल, गर्मी मा यात्री बेहाल। खड़गपुर स्टेशन मा तीसरी लाइन मा काम के चलत लिए गइस फैसला, यात्री के बढ़िस मुश्किलें। चित्रकोट वाटरफॉल मा कूदे वाले युवती के सुराग नहीं, 24 घंटा पहिली कूदे रहिस, सुबह ले तलाश जारी हे। रायपुर मा रेणु जोगी के तबियत मा सुधार, जेसीसीजे प्रमुख ह अस्पताल के कमरा मा ही करिस चहलकदमी, नेता विधायक मिले ला पहुंची। कारोबारी ले 50 लाख के लूट करे वाले गिरफ्तार, रायपुर मा मारपीट करे के बाद ले छीन लीस पैसा, पुलिस आज करही खुलासा। कोरबा के कोल माइंस मा सीआईएसएफ जवान ला पिकअप ले कुचले के करे गइस कोशिश। रायपुर के गोल बाजार मा विकास अउ निर्माण शुल्क माफ, कई महीना ले विरोध करत हे व्यापारी, मुलाकात के बाद मुख्यमंत्री ह करिस घोषणा। मेकाहारा मा लगिस आग, अस्पताल के एक्सरे वार्ड मा अचानक उठिस लपटें, शॉर्ट सर्किट के वजह ले हादसा हुए रहिस। नवाब मलिक के बढ़िस मुश्किलें, अंडरवर्ल्ड डॉन ले संबंध के सबूत। राशन कार्ड के नए गाइडलाइन ला लेकर सांसद वरुण गांधी ह केंद्र सरकार ला साधिस निशाना। अइसने ही तमाम जानकारी बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।